अस्सलामुअलैकुम आवाज़ न्यूज़ से गॾावयां संझा सैयद या बिशारत सुमरो हलंदासीं हेडलाइंस पर। सुप्रीम कोर्ट एनए 75 डस्का में ॿीहर इलेक्शन कराइण जो हुकुम ॾेई छॾियो। सुप्रीम कोर्ट जी 3 रुकनी बेंच डस्का में ॿीहर चूंड जे इलेक्शन कमीशन जे हुकुम ख़िलाफ़ अपील ते ॿुधणी थी। ॿीहर चूंड कराइण ख़िलाफ़ दरख़्वास्त रद्द। सुप्रीम कोर्ट जो 10 अप्रैल ते ॿीहर पोलिंग कराइण जो हुकुम। पाकिस्तान तहरीक इंसाफ ॿीहर चूंड कराइण ख़िलाफ़ दरख़्वास्त ॾिनी हुई। सिंध के वडे वज़ीर सैयद मुराद अली शाह की सदारत है कोरोना टास्क फोर्स जो इजलास सेहत लेबर ऐं मकानी खातन जा सूबाई वज़ीर इजलास में शरीक। सिंध में बरतानिया का ईंदड़ के 1 महीने में डेटा जमा कराइण जो फैसलो। मुराद अली शाह चवे थो असां सूबे में लॉकडाउन नथा चाहियूं, असां सिर्फ़ 2 हफ़्तन लाइ बैनुल सूबाई ट्रांसपोर्ट बंद करण चाहियूं था। ट्रांसपोर्ट बंद थियण सां टी लहर की पखेड़ के रोके सघिजे थो। सेवण में दरगाह कलंदर लाल शहबाज की मज़ार अंदर भंज ड्राह वारो मामलो। सरकार की फरियाद ते थाने ते 300 खां वधीक अणॼातल माण्हुनि ख़िलाफ़ केस दाख़िल। FIR में जवाबदारनि ख़िलाफ़ हमलो करे अमन अमान ख़राब करण, ड्यूटी अटका खां जान खां मारण की कोशिश, भंज ड्राह, दरगाह कलंदर जो गेट तोड़े मज़ार की बेरुमती करण जा मुख़्तलिफ़ कलम शामिल किया विया। मुल्क में कोरोना वायरस जा माण्हुनि मथां हमला जारी। कोरोना वायरस 83 मरीज़नि खां हयातियूं खसे वरितियूं। फौतुनि जो अंगमंदी 14,613 थी वियो। NCOC मूजिब 24 कलाकनि दौरान 5,234 नवां केस ज़ाहिर। मुतासिरनि जो अंग 6,78,365 ताईं पहुतो। 3,384 मरीज़नि जी हालत ॻणिती जो। वज़ीर आज़म इमरान ख़ान की सदारत हेठि अॼु अहम इजलास थींदो। क़ौमी राब्ता कमेटी ऐं NCOC जे फ़ैसिलनि समेत ॿियनि मामलनि ते गौर वीचार कयो वेंदो। लाड़काने में डहू चौक पर याननि सां थियल हादसे में फौतन की जनाज़ नमाज़ अदा कई गई। जनाज़ नमाज़ में सियासी समाजी अॻवाननि ऐं शहरनि वॾे अंग में शिरकत कई। दादू वेझो ॻोठु माको पवर में बैटरी फाटण सबब 50 कखावन घरनि खे बाहि वकोड़े वई। घरनि में पियल समूरो सामान सड़ी रख थी वियो। मुतासिर खुलियल आसमान हेठि वेठल। तिजावल में अणॼातल गाड़ी जो मोटरसाइकिल से टक्कर, एक ॼणो फौत, एक जख्मी। इस्लामाबाद पुलिस पहुंची लाश जख्मी के अस्पताल मुंतकिल किया। पुलिस जो चवण है हादसो तेज रफ्तारी सबब पेश आयो है। कराची के शाहरा नूरजहां वारे इलाके में पुलिस जो ॾुहारियुनि सां मुबैना मुक़ाबलो। मुक़ाबले दौरान पुलिस जी 2 ॾुहारियुनि खे ज़ख़्मी हालत में गिरफ़्तार करण की दावा। पुलिस जो चवण है त ॾुहारी केतिरनि ई केसनि में घुर्बल आहिनि। मुबारकपुर भर पासे में उरड़ी फैलजी वही। उरड़ी बिघे बाड़ो हसीबुल्ला फौत थी वियो। रहवासिन पारां डॉक्टरनि की टीम मोकिले ॿारनि की चकास करण की अपील। कंबर के अनाज मंडी में बिजली के शॉर्ट सर्किट सबब दुकान के बाहि लगी वही। बाहि लगने सबब दुकान में पियल समूरो सामान सड़ी रख। मुतासिर दुकानदार की वार की अपील।